अरे अरविंद, अरुण तम, अरे थोड़ा देख के चल लो रे, कई म्हारा अदरे चढ़ोगा कई? और क्यों रे, बाजार कर लियो तमने? अरे अजय भाई, देख के चल रहे हैं यार, और अभी का कर लियो बाजार? बाजार करने तो आया है। अरे बाजार करने है तो फटाफट कर लो, आज राखी को बाजार है, वो बहुत भीड़ रहेगी बाजार में। अरे हाँ हाँ अजय भाई, जे के लिए तो हम आज ही जल्दी बाजार करने आए हैं। लो चलो। अरे हाँ हाँ चला, पर म्हारी बात तो सुनो, आज राखी को बाजार है और आज मैं फ्री में सब्जी को बाजार करके लेके जामा, 1 रुपयो भी नहीं दूंगा। कई अजय भाई, तम फ्री में सब्जी को बाजार करके ले आओगा? अरे असो कदी होय कई? अरे हाँ, असो कदी नहीं होय, पर आज होएगो, आज मैं फ्री में लेके जामा, और वो भी झोलो भर के। अरे अजय भाई, या बात तो मैं मान ही नहीं सकूँ यार। बस, म्हारे मालूम थी तम नहीं मानोगा। कदी मैंने झोलो भर के आज फ्री में सब्जी को बाजार कर लियो, तम दोई के म्हारे 100-100 रुपया देना पड़ेगा। और कदी तमने झोलो भर के फ्री में बाजार नहीं करियो तो? तो मैं तम दोई के 200-200 रुपया दूंगा, लगी शर्त? हाँ तो फिर ठीक है, लगी शर्त, चलो। चलो। भैया, 1 किलो पत्ता गोभी दे दो। ठीक है भैया। ये लो भैया, और बोलो। और भैया, 1 किलो फूल गोभी दे दो। ठीक है भैया। ये लो भैया, और बोलो। और भैया, हाँ, 1 किलो टमाटर कर दो भैया, और आधा किलो करेला कर दो, और 1 किलो भटा कर दो। ठीक है भैया। अरे बड़ा भैया, इनके टमाटर और करेला तोल दीजो। ठीक है भैया। ये लो भैया, और बोलो। और भैया, एक काम करो, लौकी कर दो, बल्लर कर दो और मिर्ची कर दो। ठीक है भैया। अरे भैया, 250 ग्राम मिर्ची तोल दीजो। सुन अरुण, सब्जी तो इन्हें है नी झोलो भर के ही ले ली, पैसा तो अब एके देना ही पड़ेगा। अपन है नी लगे 100-100 रुपये जीत जाएंगा आज। हाँ। ये बड़ी अच्छी बात कही आप। ये लो भैया, और बोलो। बस भैया, अब कई भी नहीं चाहे। अब भैया, तमारा हाथ कर दो ही ना। तो भैया, आज राखी करके तमारा हाथ में एक भी राखी नहीं बंधी। एक काम करो भैया, लो मैं बांधू दो राखी। लेकिन एक सेकंड। बात तो सही है। ये भगवान, क्या जुल्म है। अरे भैया, एकी कई जरूरत थी, पर चलो ठीक है। तमारी सब्जी का हो गया 350 रुपया, लाओ दो। कई सब्जी का 350 रुपया हो गया? अरे भैया, कई तम पागल आगल हो गया कई? क्यों भैया? क्यों भैया? अरे भैया, मैंने तमें राखी बांधी, तो राखी का नाता से मैं तमारो कई लग्यो? राखी का नाता से तू म्हारो भाई लग्यो। बस तो भैया, तमें शर्म आनी चाहिए, भाई से भी कोई पैसा ले कई यार, या तो अपनी घर की दुकान है। लाओ दो रे 100-100 रुपया, मैंने कर लियो फ्री में बाजार। म्हारे एक बात समझ में नहीं आई, ओने म्हारे राखी बांधी तो वो फ्री में बाजार कर ली को, पर तम क्यों बिचक्या यार, और तमने ओको 100-100 रुपया क्यों दिया? अरे भैया, बात असी है कि वो हमारे बाजार में मिले थो नी, तो हमारे बीच में शर्त लगी थी कि वो फ्री में बाजार कर लेगो नी, तो हम ओके 100-100 रुपये देंगा, और अगर वो फ्री में बाजार नहीं करेगो, तो वो हमारे 200-200 रुपये देगो। घर से 100-100 रुपये लेके आए, तो अब बाजार कैसे करके ले जाएंगे? ले चल रे। अरे बाप रे, गजब को टोपीबाज हिटो यार, यो तो राखी का दन भी नहीं छोड़ियो है ने, उनके भी चूनो लगागो और म्हारे भी चूनो लगागो यार। तो दोस्तों, आप सभी को रक्षाबंधन की बहुत बहुत बधाई हो। और हाँ, तो दोस्तों, कमेंट में हैप्पी रक्षाबंधन लिखना बिल्कुल ना भूले।